कोन लुका हे बता? कोन लुका हे बता? चल मार। एकरा मारहूं। दम हे त मार, चल। अब बता कोन लुका हे? मार। ये। ले न मार ना। बांच गे, अभी मोरे पोंडो हो जाय रहतिस। अब बता। अब बता, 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 बता। कोन लुका हे? दोनों तो लुकान जे। तब ओकर टूरा ल काबर बताथस जे? त ओकर टूरा रे नहीं जे। ओकर टूरा जान गे ना? हाँ। इहीच बंदूक में दो झन ला भूंज डारही। ये बंदूक ला मोला दे। अब मैं ओकर टूरा ल दाऊ ल जाके बता के आथंव। जा, जा। दाऊ जी, अरे ये दाऊ जी। अरे का हो गे रे? दाऊ जी। हाँ। नारायण के टूरा हे दाऊ। का बोले? नारायण के टूरा हे। अरे पागल, अरे नारायण दास तो हमर यहाँ हे। हैं? तो कहाँ से ओकर टूरा हे रे? हाँ दाई हो, नारायण के टूरा हे कथे, काली सट्ठी मनाबो रे। जग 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 जग। वाह रे झक चिकिन नाक चिकिन वाले। ले देखे दाई हो, ये हमर दाऊ ला कथों में हा, नारायण के टूरा हे, ते हमर दाऊ का कथे, नारायण दास तो हमर घर हे, त कहाँ ले ओकर टूरा ही कथे। ओला गुड्डू के मौसी वाले सूझे हे। अरे काम करे चौकीदार, ओ? अरे हमर दाऊ ला तिली गुड़ खाए के शौक लगत हे। हाँ जी। त ये सामने वाले दुकान में जा। दुकान में जाहूँ। अउ उहाँ ले 1 किलो गुड़ लान। गुड़ लानहूँ। 1 किलो सोंठ लान। सोंठ लानहूँ। अउ मस्त यहाँ चाकर लोंदिया। लोंदियाहूँ। अउ दाऊ मुँह में लेके खुसेर दे। वाह रे बेवकूफ। अरे पागल, ते का बनना चाहथस रे? दाऊ। हाँ। ओ रायपुर गे रहे तेन टूरा आहे। अरे तो ऐसे बोल ना रे पागल। नहीं, गुड्डू के मौसी आहे। अरे चुप। कहाँ हे वो लड़का रे? ऊ दे। राम राम दाऊ। राम राम। मोर बाबूजी कहाँ हे दाऊ? अरे वाह रे वाह। हाँ। तैं तो ऐसे पूछथस कि मैं तोर बाप के पाले के ठेका ले हों। मोर माँ मोर से कभू झूठ नहीं बोल सके दाऊ। अच्छा, अपन माँ ऊपर तोला इतना भरोसा हे ना? हाँ दाऊ। इतना विश्वास हे? हाँ दाऊ। तो सुन तोर बाबूजी करे का हे। अरे मोर यहाँ से 50-50 हजार रुपया कर्जा ले गे हे, कर्जा। कर्जा। अरे कर्जा तो कर्जा का, अरे मोर यहाँ कदम नहीं रखे हे। अरे मोला तो ऐसे लगथे कि तोर बाबूजी कहूँ कर्जा के डर में फांसी डोरी लगा के मर गे होही। नहीं दाऊ, मोर बाबूजी कभी अइसन गलत काम नहीं कर सके दाऊ जी। मोर बाबूजी के ईमानदारी के मिसाल तो पूरा गांव देथे, अउ तुमन मोर बाबूजी ऊपर गलत इल्जाम लगा। अरे ईमानदार के औलाद, इतना भरोसा हे ना अपन बाबूजी ऊपर? हाँ दाऊ। तो का ओकर करे हुए कर्जा चुका सकबे? हाँ दाऊ, मैं आपके यहाँ काम करहूँ, अपन बाबूजी के ईमानदारी पेश करहूँ दाऊ जी। वाह रे वाह! वाह रे वाह! वाह रे वाह! अरे अपन शकल ल देख के हँस आईना मा। दाऊ घर के का काम काज होथे पता हे तोला? आप जो भी काम दुहू ना दाऊ, ओला मैं खुशी खुशी करे बर तैयार हूँ। अरे वाह! अरे मोसे। काय, काय, काय? ये लड़का हमर यहाँ काम करहूँ बोलत हे। काम करहूँ कहत हे? और काम करके अपन बाबूजी के करे हुए कर्जा चुकाहूँ बोलत हे। दाऊ जी। हाँ। मोर कर एक ठन एक नंबर काम हे। अरे ओला काम बताओ। दाऊ जी। हाँ। ये कोलिहा मार में दबा के कोलिहा होही, त ये टूरा ल कोलिहा मारे भेज देव। अरे बेवकूफ। अरे हरामखोर, जैसे नहीं वैसे काम करवात हस। दाऊ। अरे हमर घर के बराबर काम करइया नहीं हे। त दाऊ जी। हाँ। आपे मन अपन घर के काम बता देव। एक काम कर। का? सबेरे किरण बेटी फोन लगा रहिसे। हाँ। कि बाबूजी मैं रायपुर से वापस आथों करके। हाँ। ये लड़का ला किरण लाय बर भेज। पास के रेलवे स्टेशन में जही। जही। 4 नंबर प्लेटफॉर्म में किरण उतरही। ये लड़का ला बता दे, किरण ला लेके आही। हाँ। बता दे। ये टूरा। हाँ मुंशी। अरे हमर छोटे मालकिन रायपुर ले आवत हे। ऐसे का? तोला ये पास के रेलवे स्टेशन जाए लगही। ले जात हूँ मुंशी। ले जा। हाँ, ये चौकीदार, ये टूरा नया हे। हाँ जी। अगर डर के मारे कोनो घर भगा गे, भगा गे। त दाऊ हम दोनों झन ला घर भेज दिही। लेना देना हो जाही। चल, पाछू, पाछू। चल, चल। ये तोरे छाया। अउ ये तोरे चड्डा। अउ ये तोरे चड्डी। मार गारी खवाबे करे। मुंशी, हैं? बम हे। भाग रे, भाग रे। ए, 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 इकडे आ रे भाऊ, किधर भाग रहे थे? इधर सोझ भाग रहे थे। अरे बोले तो टूरी खूबसूरत हे जे। ओ, बोले तो आइटम बम का गोला। गोला। इसे देख कर दिल मेरा डोला। डोला, कैसा डोला? डोला रे डोला। नहीं डोला। अतकी कोनो डोला। मुंशी, हाँ? ये कोन हे जानथस? अरे कोन हे जी? ये तो मोहनी हे जे। मोहनी? हाँ। मोहनी, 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 मोहनी डाले। टूरी बिलासपुर वाली लेगे दिल निकाल के। लेगे दिल। टिंग टिका टिंग, टिंग टिका टिंग, टिंग टिका टिंग। ले! केदे बिलासपुर वाली हे? ए खड़े दे हाँ। ये तो रायपुर वाली हे। रायपुर वाले? त गाना कैंसिल। चल दई, मोर बाबूजी तो बोले हे, ट्रेन ले उतरबे बेटी, अउ बिजली खंभा कर खड़े रहिबे कहिके, नौकर ला भेजहूं कहिके, नौकर तो अभी तक कोई डहन दिखाई नहीं देथे, लेकिन बिजली खंभा तो इही हरे, इही जग जाके खड़े रथों। चलो, मुंशी तो बोले कि ओकर छोटे मालकिन रायपुर से आथे करके, अउ बोले कि स्टेशन में खड़े रही। इही दिखत हे कनी टिप टॉप हीरोइन टाइप, का पता यही दाऊ के लड़की होही, एक बार पूछ ही लेथों। ए सुन तो। काय मोर राजा? सुनत हस? हाँ मोर राजा। हत रे मायावती, ओ तोला नहीं कहत रे। त? अरे वो तोर पाछू वाले ल कहत हे। अपन आप ला श्रीदेवी समझथस का रे? कम थोड़ी दिखत हों। वाह, ओकर तो मेछा नहीं रहिसे, तोर तो रोठा रोठा मेछा हे। अई, ये तो सूरज के आवाज असन लगथे। कहीं सूरज तो नहीं होही ना? एक बार देख लेथों। सूरज, तैं? किरण, तैं? तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। मुंशी! काय? ओ दिन वाले जे। कते दिन वाले जे? ओ चैटिंग वाले जे। हाय। ओमन चैटिंग वाले नो हरे। त? ओमन तो शूटिंग वाले जे। फेर सुनना चौकीदार। ओए। अरे वो दिन के दूसरा शूटिंग वाले रहिस यार। हाँ जे। अउ आज के देखथों तो वहाँ लैला में टिप टाप हे। लैला में लैला। हर कोई चाहे तुझसे मिलना अकेला। वाह रे तू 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 वाले। अरे खाली स्थान के पूर्ति करो कथों जे। ते एड़हा पूर्ति कर। हाँ। मैं दू कदम आगू पूर्ति करूँ। ये फट। सूरज। हाँ किरण। तैं इहाँ का करत हस सूरज? मैं तो दाऊ जी यहाँ नवा नवा नौकर लगे हों किरण। का? हाँ किरण। तैं हमर घर नौकर लगे हस? हाँ किरण। तोला अइसे का चीज के कमी रहिस सूरज? तैं हमर घर नौकर लगे हस? तोला तो पता नहीं किरण कि मोर बाबूजी कोई दाऊ जी से 50,000 कर्जा ले हे करके। हाँ सूरज। ओ दाऊ जी तोर बाबूजी हे किरण। तैं का बोलत हस सूरज? हाँ किरण, ओ 50,000 कर्जा ला मोर बाबूजी नी पटा सकिस ना किरण, त तोर बाबूजी मोर बाबूजी ला बंदी बना ले किरण। अइसे नहीं हो सके सूरज। अइसे हो चुके किरण, अगर तोला मोर बात में विश्वास नहीं, त ते मोला छोड़ सकथस किरण। अइसन झन बोल ना सूरज। तोला मोर बात में विश्वास तो हे ना हाँ, किरण? सूरज। सुनत हस किरण? बोल ना। अगर ते घर तरफ जाबे, घर में कोई सियान असन दिखही, त ते मोला देख के जरूर बताबे किरण। हो सकथे वो मोर बाबूजी होही किरण। ठीक हे सूरज, मैं अपन घर जाहूँ, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, त मैं तोला देख के जरूर बताहूँ सूरज। हाँ किरण, चल किरण, रास्ता बहुत लंबा हे, तोला जात जात में पूरा बात बतात हों किरण। सूरज। सुनत हस किरण? बोल ना। मोला तोर बर लगे हे बानी किरण। अइसे ना? मोला तोर बर लगे हे बानी वो। का कहे? मोला तोर बर लगे हे बानी वो। अइसे का? मोला तोर बर लगे हे बानी वो। मोला तोर बर लगे हे बानी वो। अभी उमर हवय नदानी राजा रे, अभी आवत ना जवानी राजा रे। मोला तोर बर लगे हे बानी। जल्दी वहाँ से हटो। हटो। मजा आ गया यार। हाँ जी। फिर आज दाऊ ल नहीं बतान। नहीं बतान। चल, किरण, चल, चल। ए किरण। हाँ सूरज। बाते बात में घर भी पहुंच गेन किरण। हाँ सूरज। ले जा किरण, तोर बाबूजी तोर इंतजार करत हे। जात हँव सूरज। सुन तो किरण, मैं तोला एक बात बताहूँ, ते भूले तो नहीं हस ना? का बात हे सूरज? अगर ते घर तरफ जाबे, घर में कोई सियान असन दिखही, त ते मोला देख के जरूर बताबे ना किरण। ठीक हे सूरज, मैं अपन घर जाहूँ, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, त मैं तोला देख के जरूर बताहूँ सूरज। ले हाव किरण। अरे ये चौकीदार। हाँ जी। चल रे हमर दाऊ घर डहन। चल, चल, चल। चल, चल, चल। आई मुंशी ते। अरे किरण ते। पाँव परत हँव मुंशी। खुशी रह, आबाद रह, हैदराबाद रह, इलाहाबाद रह। पाँव परत हँव चौकीदार। खुश रे रहा। तहूँ खुश रे रहा। कहाँ? सेप्टिक में। मच्छर चाबथे। अगरबत्ती जला, खुश रहे। किरण। का होगे मुंशी? मोला तोर बर। हे, ढिंगिचका, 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 ढिंगिचका। आई, का होगे चौकीदार? किरण। का होगे गा? तेहा मोर बर। ददन चुक, ददन चुक, ददन चुक, ददन चुक। आई, कइसे करथस चौकीदार? किरण। का होगे गा? लाने हस नहीं? का चीज? बाबाजी के टुल्लू। ला चौकीदार, मोर बैग में हावे गा। बैग में हावे? हाँ। जान दे, जान दे, जान दे, जान दे। चल, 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 चल। दाऊ जी, हम तो आ गेन जी। अरे आ गेव रे? हाँ जी। अरे किरण बेटी। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह किरण। किरण बेटी। हाँ बाबूजी। तोला रास्ता में कोई दिक्कत परेशानी तो नहीं आइस किरण? मोला तो कुछु परेशानी नहीं होइस बाबूजी। हाँ किरण, अउ सुन बेटी। हाँ बाबूजी। तोला सफर में थकान लगे होही किरण। हाँ बाबूजी। ते एक काम कर। हाँ। अंदर जाके कुछ टाइम आराम कर ले बेटी। ठीक हे बाबूजी। ठीक, अउ सुन, अंदर पूड़ी रखाय हे, खा लेबे, हाँ? हाँ बाबूजी। हाँ। चौकीदार, ओए! ओ किरण ला खाए बर तो पूड़ी मिल गे। हाँ जी। ता हमन काला जमाबो? ओ, डौका रोटी जमाबो। थोप, थोप एक हाथ तवा, थोप। थोपा, थोप। थोप रे, थोप रे। बाबूजी, ए बाबूजी। हाँ किरण, का बात होगे? बाबूजी, हाँ। जब ले मैं शहर ले आए हँव ना, तब ले मोला घर में एकदम बोर लग गे हे गा। वाह किरण। हाँ बाबूजी। तैं तो बिल्कुल नादान जइसे बात करथस किरण। अरे तैं तो जानथस न किरण बेटी, अरे हमर घर में का चीज के कमी हे? कुछ चीज के कमी नहीं हे बाबूजी। अगर तोला इतना ही बोरियत लगत हे नी किरण, हाँ बाबूजी। थोड़ा देर टीवी ऑन कर ले, टाइम पास हो जाही किरण। टीवी नहीं देखों बाबूजी। हाँ, काली टीवी देखही रे? नहीं देखे। ए आजकल के लइका मन तो टीवी देखबेच नहीं करे। देखबेच नहीं करे। झार मोबाइल ला निकालथे। निकालथे। अउ पूरा पूरा आइटम खुश रहे। खुश रहे जे। ओसने कथे ना बाबू। ये दे, ये एकरो टिस्टा आईडी हे, मोर बतात रहिस हे। पूरा पूरा आइटम खुश रहे। ओसने कथे ना जी, का कथे? हाँ? आधा ग्राम कथे जे। ए, कइसे रे? नानचुन गोलू होके आधा ग्राम के बात करथे रे। एक काम करबे, काली फूल लेबे, फूल। हमर नाम मत लेबे। सुन किरण। हाँ बाबूजी। तैं टीवी नहीं देखों बोलथस किरण? नहीं देखों बाबूजी। तैं ये बता किरण, अरे तोला कहाँ घूमे के शौक हे? मोला ना, हमर गार्डन ला, हमर घर ला, एक बार अच्छा से घूम लेते बोलत रहेंव बाबूजी। वाह किरण बेटी, अरे तैं तो मोर मन के बात बोल देस किरण। अगर तोला इतना ही बोरियत लगत हे ना किरण, हाँ बाबूजी। हाँ, तैं गार्डन जाहूँ बोलथस किरण, जाए बर जाबे बेटी, लेकिन समय से पहले घर आ जाबे। ठीक हे बाबूजी। अपन ध्यान रखबे। हाँ बाबूजी। हाँ। अरे ये चौकीदार। हाँ जे। ओ किरण तो गार्डन घूमे चल दिस यार। चल दिस जे। ता हमन कहाँ जाबोन? सुन। सुना। जाबो का बारी डहर। बारी डहर जाके का करबोन? रमकलिया बरबट्टी टोरबोन अउ का? नी टोरा, मच्छर चाबथे। सुन। सुना। जाबो का भट्ठी। मारबो। आधी। जा। अभी। चल, चल, चल। चल, चल, चल। आई, सूरज ह ते बोले रहिस हे, हमर घर में कोई भी सियान असन होही ना, त देख के बताबे कहिके, एदे सियान असन दिखथे, कहीं तो सूरज के बाबूजी नहीं होही ना। एक बार सूरज ला बुला लेथों। सूरज, ए सूरज। किरण। सूरज। हाँ किरण। ते बोले रहिस ना सूरज, हमर घर में कोई भी सीन हसन होही त देख के बताबे कहिके। हाँ किरण। हमर घर के लास्ट रूम ला देखिस सूरज? नहीं किरण। नहीं देखिस ना? नहीं किरण। एक झन सियान हसन बैठे हे सूरज। लेकिन मोला मोर बाबूजी करा ले चल किरण। ले चल सूरज। ले चल किरण। सूरज। हाँ किरण। ओ सियान हा इही हरे सूरज। वही तो मोर बाबूजी हे किरण। तोर बाबूजी हरे? हाँ किरण। ले जा मिल ले सूरज। बाबूजी! ते कोन हस गा? ते कोन हस? मैं तोला नहीं चिन्हों बेटा। वाह दाऊ, आज ते मोर बाबूजी के ते अइसे हालत कर दे कि अपन बेटा सूरज के आवाज ला नहीं पहचानत हे। मैं तोर बेटा सूरज हों बाबूजी। सूरज! ते यहाँ काबर आएस बेटा? ते यहाँ काबर आएस गा? नहीं बाबूजी, मैं माँ ला वादा करों कि आप ला मोर साथ में ले जाहूँ बाबूजी। नहीं बेटा, ये दाऊ बड़ जुल्मी आदमी गा। जेन हालत मोर करे, वही हालत तोरो कर देतिस। यहाँ ले जा बेटा। नहीं बाबूजी, ते चिंता झन कर बाबूजी। किरण, ए किरण। हाँ सूरज। ते बोले रहेस नहीं किरण कि मोर सात जनम तक साथ निभाहूँ करके। हाँ सूरज। तोर परीक्षा घड़ी आ गे हे किरण। ते मोला अइसे का परीक्षा देत हस सूरज? तोला मोर साथ मोर घर चलना पड़ही किरण। का? हाँ किरण, जब तक ले तोर बाबूजी ला एहसास नहीं होही कि अपन से बिछड़ के रहना का होथे, तब तक वो मोर बाबूजी ला नहीं छोड़े किरण। सही कहत हस सूरज। ते मोर साथ मोर घर जाय बर तो तैयार हस ना किरण? सूरज। ले चल किरण। ले चल सूरज। ये दे किरण, यही हमर छोटे से घर हे किरण। तुम्हर घर तो बहुत सुंदर हे सूरज। ले किरण, ते इही जगह खड़े रह, मैं माँ से मिल के आथों ना। हाँ सूरज। माँ, ए माँ। हाँ माँ, पाँव परत हों माँ। खुशी रह गा। का सूरज? हाँ माँ। तैं तो तोर बाबूजी ला नानहूँ ताहूँ कहे रहे बेटा। हाँ माँ। तोर बाबूजी कैसे नजर में नहीं दिखिस गा? मैं तो बाबूजी ला नहीं नाने हों माँ। आई, तैं हा तोर बाबूजी ला नहीं नाने हों कथस? तोर संग तो दू झन आय तैसे लगिस हे बेटा। माँ, मैं एक झन लड़की ला नाने हों माँ। आई, तैं काकर घर टूरी नाने हस रे पागल? नहीं माँ, नहीं माँ, नहीं माँ, नहीं माँ। मैं लड़की से मया करथों माँ। लड़की से मया करथों कहथस? तोर पढ़ाई लिखाई में 50,000 कर्जा करे हे बेटा। का टूरी सन मया करही कहिके कर्जा ल करे हों गा? तब टूरी ल धर के नाने हवस। बात तो ठीक हे बेटा, लेकिन तैं काकर घर टूरी ल धर के नाने हस? वो तो दाऊ जी के लड़की हे माँ। तो दाऊ के लड़की ला तैं काबर नाने हस बेटा? तैं अच्छा नहीं करे बेटा। मोला गलत समझत हस माँ। गलत नहीं समझे बेटा। माँ। नेह लगाए राजा घर मा। हमला ते तैं हमला जीते जी मरवा डरे बेटा। नहीं माँ। तैं अच्छा नहीं करे सूरज। आज 50,000 पैसा खातिर तोर बाबू ला बंदी बना के रखिस। तैं ओकर टूरी ला धर के नाने हमला जान से मार डारही बेटा। नहीं माँ, वो लड़की मोर साथ दे बर आहे माँ, यकीन नहीं हो तोला पूछ ले माँ। वो लड़की ला बलाए का भाखा पूछ ले। हाँ माँ। किरण, ए किरण। हाँ सूरज। तोला माँ बुलाथे किरण। पाँव परत हों माँ। आई खुशी रह बेटी। का सूरज कहत हे सही बात हे यार? हाँ माँ, मैं सूरज के साथ दे बर आए हों माँ। साथ दे बर आए हस, बात तक ठीक हे, लेकिन तोर का नाम हे बेटी? मोर नाम तो किरण हे माँ। आई किरण। हाँ माँ। चल किरण भीतरी रह, तोला अपन घर में बेटी बरोबर रखहूँ किरण। हाँ माँ। अरे ये चौकीदार। हाँ जी। अरे बखरी आय बर तो आगे नहीं आ। आगे जी। फेर काला तोड़बो? हे, तोरई ला टोरव कि डोरका ला टोरव? तेहा कुमड़ा ला टोर। मैं हा ओला नइ खावंव। काला ला खा। ओहो, बड़ खजवाथे। वाह रे बे। अब बने दबा के खजवा। खजवावत हों। खजवा, खजवा। फंसे। चौकीदार एती आ। काय दाऊ जी? ये काय तमाशा लगा के रखे हो? दाऊ जी, हमन बखरी में का का सब्जी हे तेला देख के टोरबो कि का। अरे पागल, अरे हमर कछार बाड़ी में का सब्जी के कमी हे रे? का चीज के कमी हे मुंशी? दाऊ जी, हमन जे गांव जाथन ते गांव में दाऊ जी, हमन ला नाचा वाले कहिके दाऊ जी। हाँ। आलूच भट्टा, आलूच चना ल खवाथे। त अउ काला खाहू रे? मैं कहत रहेंव दाऊ जी, हाँ। ये कोलिहा माल मा हमन हमर यादव सगा घर खा हन, त मैं कहत रहेंव विलेजवार बॉयलर जमातेन कहत रहेंव। अरे बेवकूफ, अरे पागल, हाँ? अरे जेन चीज मोर घर बने नहीं, ता? जेन चीज मोर घर चले नहीं, ते ओकर बारे में बात करत हस, पागल। दाऊ जी। हाँ। ओ, बॉयलर नी चले। बिल्कुल नहीं। कुकरा बने चलथे। कुक, कुक, कुक। वाह रे पागल। कुकरा अउ बॉयलर में का अंतर हे रे बेवकूफ? दाऊ जी। हाँ। ओ, बॉयलर ह लोदवी होथे, अउ कुकरा खड़कनाथ बने चलथे। वाह रे बेवकूफ। मोर घर तोला ड्यूटी करे के साल हो गे? 2 साल। 2 साल हो गे? हाँ। 2 साल में एको बार खाए हस? कभू खवा हस? वाह रे बेवकूफ। खवाते त जानते। चुप! जेन चीज ला मैं खाओं नहीं, ओला खिलाय ला पसंद करों नहीं। कंजूस तो हवस। वाह रे पागल। कस रे? ओए। हरामखोर हो, मैं कब से घर में आए हूँ। हाँ। अरे सूरज नहीं दिखे, सूरज कहाँ है रे? सूरज नहीं दिखे? रुक, देख के बतात हूँ। या दाऊ जी। हाँ। ओ सूरज तो बुड़ गे दाऊ जी। वाह रे पागल, अरे मैं वो सूरज के बात नहीं करत हूँ। त दाऊ? अरे मैं वो लड़का सूरज के बारे में बात करत हूँ। दाऊ जी। हाँ। ओला त नहीं देखेन दाऊ जी। नहीं देखे हो? नहीं देखेन ते तो नहीं का देखे। इहाँ तैं अइसने ड्यूटी करथस रे? हाँ। बेवकूफ। हम अपन ड्यूटी बजात हन। चुप! तनख्वाह तोर बाप देवत हे? दाऊ देवत हे। हरामखोर, तुमन एक झन नौकर ला देख रेख नहीं कर सकत हो। हाँ दाऊ जी। ओकर घर ला देखे हो रे? हाँ। देखे ना। देखे हो? हाँ। चलो अभी के अभी लेगो रे। चल, चल, चलो। पूरा घर ढांचा। ये दे आगेन दाऊ जी, वो टूरा घर। अच्छा, इही मकान हे रे? हाँ, इही घर हे। चौकीदार। ओए। वो लड़का ला आवाज लगा के देख रे। मैं भर तो नी चिल्लाऊं दाई हो। ओ केहे हवे ना, जैसन जैसन घर दुआर, तैसन तैसन खइरपा। अउ जैसन ओकर दाई, तैसन ओकर लइका। अरे, फेर मोला हो गे रिचे। दूसरा हे तैसे लगथे रे। ओ तुम हाथ तैसे लगथे जे। वो नो हे रे, दूसरा हे। चौकीदार! ओए! हरामखोर, तोर आवाज लगा बर बोले। ए, मरवाबे का यार? मुझसे। काय? तैं आवाज लगा के देख। अरे आवाज लगा के देख। इहाँ तमाशा लगा हस बेवकूफ। आवाज लगा। तैं डरपोकना हस, तैं डरपोकना हस रे। हाँ। फेर ये मुंशी डरपोकना नहीं हे। ऐसे? तैं मुंशी के अभी पावर ला देखे कहाँ हस? दिखला। तैं अगर मुंशी के पावर ला देखना हे ना? हाँ। देख अब मुंशी के पावर। तेरे कहे के सूरज नहीं तो, अरे ये सूरज! बोले रे! भाग रे, भाग रे, भाग रे। कैसे मुंशी? काय? तोर पावर हो गे फुसले। वो टूरा नहीं हे कि मैं तनतिन तनतिन भागत रहेंव रे। हाँ। ओ बघवा कस खौल करिस ना, मैं सनसिन सनसिन भागत आ गेंव। अउ ये कमचोरहा, चल तोला हमर दाऊ बुलात हे। तैं मोरे घर में आके तैं मोला कमचोरहा कबे? ता? निकल। कैसे लागी? अब तोला कैसे लागी? लात खाए टाइप के। त मोला भात खाए टाइप के लागी। ए टूरा, चल तोला हमर दाऊ बुलात हे। दाऊ मोर घर हे ना, जा दाऊ ला बुला। ए, तोला बुलात हे। दाऊ ला बुला बोले ना। तोला बुला, बुला। तोला बुला। डर्रा जही का थोबे रे? नी डर्रान। पल्ला भगा जहूं फेर नी डर्रान। ऐसे हे मोर पावर हे। एक काम करथन चौकीदार। का काम जे? ना ये टूरा तोर से सकाय। मोर से सकाय। ना ये टूरा मोर से सकाय। तोर से सकाय। हमर दाऊ सकही। सकही। त मैं दाऊ जाके बता के आथों। अच्छा, अच्छा। दाऊ जी! अरे ये दाऊ जी! दाऊ जी! अरे का हो गे रे पागल? इतना जोर जोर से चिल्लाथस, का मोर कान के पर्दा फाड़ देबे रे बेवकूफ? त एक घांव नी सुनबे, त दूसरइया म जोर से नी चिल्लाहूं। अरे मुंशी, हाँ? अरे सब सुनत हंव मैं। अरे। अरे विही ला धीरे आवाज में नी बोल सकस रे? धीरे आवाज में? धीरे आवाज बोल। मोला कहे, मोला धीरे आवाज में बोले बर घलो आथे। अउ मोला धीरे आवाज सुनना पसंद हे, समझ गेस? धीरे आवाज सुनना पसंद हाँ। हे? ले सुन त। बोल। का बोलथे रे? मोला कुछु नहीं सुनात दाऊ जी। अरे बेवकूफ। तोला धीरे आवाज में बोले बर बोलत हों, एकर मतलब एकदम धीरे बोलबे। देख, मच्छर निंगे मुंसाई। जोर से कहूं त मारबे। हाँ। अउ आराम से कहूं त मारबे। हाँ। दम हे तब मार के बता। अच्छा। अब मार के बता। दाऊ ला वार्निंग। त कइसे? दाऊ से मुकाबला। अब अरे बेवकूफ। हो गे दाऊ, हो गे दाऊ, हो गे दाऊ। बोल। हो गे, हो गे, हो गे। अउ हेंटर दो। गोली के 2 घंटा के रथे पावर हा। दाऊ। अरे पागल, विही ला मीडियम आवाज में नी बोल सकत हस। दाऊ जी। हाँ। ओ मीडिया में कौन सा चैनल दाऊ जी? वो हर चैनल वाले के बाप। हाँ, मैं चैनल वाले का बाप। मैं चैनल वाले के नाती। चल बाबा, चल। बाहर पागल। चैनल वाले बबा ल पड़ गे। अरे हरामखोर चौकीदार। हाँ दाऊ जी। मोर कहे के मतलब नहीं समझे रे? नहीं समझेंव दाऊ जी। अरे पागल, मैं कहे काय हूँ? अपन जुबान से मीडियम आवाज में बोले बर। मतलब होल्ले होल्ले। अउ नहीं तो का? दाऊ जी। हाँ। वो टूरा घर में खुसरे। का बोलथे रे? तोला बुलाथे। वो मोला बुलाथे? तोला बुलाथे। अतका ताकत हे ओकर पास रे? हाँ। कहाँ हे वो रे? उद, उद, उद हे। राम राम दाऊ। राम राम। कइसे रे बेवकूफ लड़का, मोर घर के पूरा काम काज छोड़ के आय हस? मोर काम पूरा हो गे दाऊ। का खाक ला पूरा करे हस? हाँ दाई हो, ये टूरा काम पूरा हो गे। एकर दादा लेगही झोला भर, अउ ये टूरा लेगही बोरा भर। अउ तें लेगबे गाड़ा भर। सुनत हस दाऊ, जब तक ले तुम मोर बाबूजी ला नहीं छोड़हू ना दाऊ, तब तक मैं तो घर के फूटी कौड़ी के काम नहीं करों दाऊ। ए! दाऊ के सामने ऊंचे आवाज से बात, मालूम हे तोला? दाऊ के सामने अच्छा अच्छा इंसान के सर झुक जाथे, तैं सर उठा के बात करत हस। जी तो चाहथे तोर जबान खींच के हथेली में रख लंव। मैं कहि दे हंव ना कि तोर बाबूजी के बारे में जानंव नहीं, मतलब जानंव नहीं। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, झूठ। अउ कतका झूठ बोलबे दाऊ? मोला सब पता हे, मोर बाबूजी कहाँ अउ कौन से हालत में हे। ए! वाह रे हरामी के औलाद, जी चाहथे तोर गर्दन अभी जगह में खल्लास कर दंव। छोटे मुंह बड़े बात करत हे। अरे ए चौकीदार, का दाऊ जी? सामने आ। आवत हों। कैमरा के सामने आ। आ गेंव। कइसे रे हरामखोर? वो लड़का ला ओकर बाबूजी के बारे में कोन बताय हे? मैं नहीं बतांव। साफ साफ बोल। नहीं बतांव। सही सही बोल। भौजी कसम दादी। वाह रे बेवकूफ। चाची कसम दादी। अरे चुप। मौसी कसम दादी। चुप। कोन बताय, कोन बताय? अच्छा, तो ये सब खेल मुंशी के हे। बोल। अरे वाह मुछक्कड़ हरामखोर, बोल। नकली वाले लगा रहिथे तइसे लगथे। मैं नहीं बतांव दाऊ। कोन बताय फेर बोल। मैं नहीं बतांव दाऊ। अभी से हवा पानी बंद। भगवान कसम नहीं बतांव। तैं नहीं बताय हस? नहीं बतांव। तो तोर कइसे अभी से हवा पानी बंद हो गे बे को? बोल। सही सही बोल, नहीं तो तोर खाल उधेड़ के रख देहूं। कोन बताय हे? मोला मार खवात हो। कोन बताय हे? कोन बताय हे? कोन बताय हे? ये बताय हे? खड़े, खड़े। ए, हट। ये झन घोता ना यार। चलो। कोन हा? चलो, हट। ए! तोला देखाइस रे बाबू, तोला। ए, आंख दिखाता है, आंख दिखाता है। ए, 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 ए। भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे, ए! भाग रे। अरे ये बंदूक ला रे, बंदूक ला। लगा निशान ओकर ऊपर। अरे लगा। हरामखोर। भारी पावर यार। तोला लाते लात में जमाइस मुंशी। मैं लाते लात खांव यार। आओ। काली से भात खाना बंद। अरे बेवकूफ, जेन लड़का कुछ जाने नहीं, ओला मोर तक के उठा के ले आओ। तो वही जानत रहे का दी। भारी पावर चुप रे बेवकूफ। मैं पाँव परत भगवान, मैं पाँव परत भगवान। दादा रे। पाँव परत ब्रह्मदेव, महूँ ल वरदान देबे ब्रह्मदेव। मुंशी। काय? अगर तोर बराबरी के लड़का होतिस ना, हाँ? तोर जग्गा में अभी खेल खल्लास कर देतिस। मालूम हे? हाँ दाऊ। मोला तो अइसे लगथे रे, हाँ। कि वो लड़का ला अपन बाबूजी के बारे में पूरा पता चल चुके हे। पूरा पता चल गे। एकर से पहले हमला का करना हे? का दाऊ जी? अगर लड़का के खेल खल्लास करना हे, करना हे। मामला तो मामला ला दबाना हे। चौकीदार, ओए। हमर दाऊ एक नंबर बात करिस यार। हाँ जी। का कथे पता हे? हाँ। मामला ला दबाना हे। दबाना हे। ते गला ला दबाना दबाना हे। पकड़। धर, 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 धर। दबा रे, दबा रे। अरे। दबा रे, दबा रे। दबा रे, दबा रे। चौकीदार। ए, धर। अरे, दबा, दबा, दबा। अरे। अरे। वाह रे हरामखोर, नमक हराम। अरे पागल, तोला मोर गला दबाए बर बोले हों? त आपे मन तो बोले रहे दाऊ जी। बाहर बेवकूफ। भाग रे, भाग रे। अरे पागल इंसान, का मोर गला दबा के मार डारहूँ रे बेवकूफ। अभी बच गे दाऊ जी, निपट जाय रहते। चुप! तहान मैं सुहारी खाय रहतेंव। वाह रे पागल। मैं लाड़ू जमाय रहतेंव। अरे चुप! जतका मैं बोलत हों, ओतका काम कर। त आपे मन त केहे हो दाऊ। अरे मैं मोर गला दबाए बर नहीं रे बेवकूफ। त दाऊ। अरे मैं वो लड़का के गला दबाए बर बोले हों। वो लड़का के? हाँ दाऊ, वो लड़का के। वो लड़का के गला दबाना हे। हाँ दाऊ। समझ गए? हाँ, हाँ। अगर वो लड़का भाग जाही, भाग जाही। तो हमर जान के लिए खतरनाक साबित हो सकत हो जाही दाऊ जी। समय से पहली हाँ। ओला पकड़ के रखा रहे। हाँ दाऊ जी। अउ जइसे मोला मौका मिलिस, मौका मिलिस, वइसे मोर खंजर निकालेंव तो ओकर खेल खल्लास। दिखला दाऊ जी, ये में हमर घर के डोकी दाई आलू भांटा ल पोइलत रहिस। वाह रे बेवकूफ। देख ना, दूसरा डहन कटा जाही रे। तैं का समझ रे, रे पागल? तैं इसने मत बोलते दाऊ जी। अरे चुप! ये करथे तो करथे का, समझ गस? का? ये करथे तो करथे केवल का? मर्डर! दे, अंते तंते खोंचत रथस। खोंचे ल घलो नइ आय एला। मटन काटे के रे, मटन। वाह रे पागल! हर केसनो काटत मोला का हे? वो लड़का ला पकड़ो रे। हाँ दाऊ जी। वरना भाग गे तो बहुत बेकार हो जाही, समझ गस? हाँ दाऊ जी। पकड़ रे, पकड़ रे। पकड़ लो। पकड़ रे, पकड़ रे। अरे, कहीं तो टूरा नहीं तो। अबे छोड़ मोला। छोड़ बोला ना। हम नहीं छोड़न। अरे धर। छोड़ मोला। हम नहीं छोड़न। पकड़। तीर निशाना पे लगना चाहिए बेटा। हाँ दाऊ जी, लगा, समझ गस? एक, एक, दो, दो, और ये तीन। खत्म। निपट गे। एक काम कर यार चौकीदार। हाँ जी। ये गांव में जल्दी हांका परवा। हांका परवाहूँ। लकड़ी से न सकेलही। सकेलही। अलवा जलवा तो भूंजबोन बपरा ला। भूंज देबो। चल। चल। ये। ए! अरे मुंशी। काय? टू इन वन। टूरी बन गे रे, टूरी। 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 ए किरण। हाँ बाबूजी। तैं ह का करत हस? मैं ह का करत हूँ? मैं सूरज सन मया करत हूँ बाबूजी। किरण! चौकीदार। ओए! अरे इसने ला तू इलू इलू कथे का रे? इलू इलू कथे? उल्लू नहीं रे। त? आई लबलू कथे रे, बबलू। वाह रे पागल लड़की, दूध के दांत नइ झड़े, चले आ गेस प्यार करइया। मोर झर गे हे। पूरा सर गे हे। अरे मालूम हे तोला प्यार म का चीज होथे? प्यार म कतको जहर खा के मरत हे, कतको फांसी डोरी लगा के मरत हे, अउ तैं बोलथस मया करथंव। अरे इसने गलती करबे करके पहिली जाने होतेंव ना, त तोला तो अभी तक के गला दबा के मार दे होतेंव, मर जा। बड़ा हे मया करइया। ये दई। हाँ दई। ये टूरी पूरा चुंदी कान चखना गे रे। पूरा छिदिर बिदिर हो गे जे। ए! बोट ले देखथे, बोटरी का तर के। जा ओकर आँखी ला। ललबेंदरी नहीं तो। बोटरी नहीं तो। वाह रे लड़की वाह। अरे इही ला पहिली कहे होते कि बाबूजी मैं शादी करहूं करके। अच्छा खानदान के लड़का देखे रहतेंव अउ तोर शादी बिहाव रचा दे रहतेंव। अभी मैं कुछ नहीं बिगड़े हे किरण, तैं मोर साथ मोर घर चल, चल। नहीं जांव बाबूजी। बाबूजी, आज तोर अपन धन दौलत के अतका घमंड हे ना? आज मैं तोर धन अउ दौलत ला थूकत हंव। किरण! थू, थू, थू। वाह रे लड़की वाह, अपन बाप के कमाए हुए धन दौलत ठुकरात हस, अपन बाप के सामने अइसे जबान चलात हस, छोटे मुंह बड़े बात करत हस। एक दिन तोला समझ आही, तब दौड़ते हुए मोर पास आबे। बाबूजी। हाँ। आज तैं सूरज के बाबू ला बंदी बना के रखे। रखे हंव। सूरज ला नौकर बना के रखे। हाँ। आज तो तोला बाबूजी केहे बर मोला शरम लागत। किरण! वाह रे लड़की वाह। अरे तैं का मया करबे? अरे दो कलम का नी पढ़ लेस, प्यार के भूत सवार चढ़ गे तोला। अरे वाह रे लड़की वाह, जेन मैं सोचे नहीं रहेंव, वो काम ल कर डरे। अरे तैं का प्यार करबे? अरे तैं तो मोर गांव में बेइज्जती करवा के रख देस, बेइज्जती। अरे तैं तो मोला समाज में मुंह दिखाय के काबिल नहीं छोड़े हस। अरे तैं तो मोर नाक कटवा के रख देस, नाक। दाऊ जी, अरे आप मन ये का बात करत हो दाऊ? दाऊ, अरे किरण बेटी कोनो गलत काम नहीं करे हे दाऊ जी। अरे तैं जइसे दाऊ हस ना, अरे वइसे वो नारायण दास घलो दाऊच हे दाऊ, वो नारायण दास घलो दाऊच हे। अरे का होगे, तैं अमीर के दाऊ हस, अउ वो बेचारा नारायण दास गरीब के दाऊ हे दाऊ जी। सुनत हस दाऊ, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ गरीब घर के बेटी अमीर घर आथे। दाऊ जी, अगर मया प्रीत अच्छा अउ सच्चा न दाऊ जी, ते धन दौलत अउ ये पैसा कौड़ी ला नहीं देखे दाऊ। अरे नहीं देखे जाय। अरे का घमंड हे धन दौलत के, अउ का घमंड हे पैसा कौड़ी के दाऊ। अरे खाली हाथ हन ये जगत मा, अउ एक दिन हमला खाली हाथ जाय ला पड़ही दाऊ, एक दिन खाली हाथ जाय ला पड़ही। वाह मुंशी वाह, अरे तैं आज मोर मुंशी होके तैं मोला समझात हस। अरे मुंशी, आज तो तैं मोर आँखी ला खोल के रख देस मुंशी, आँखी ला खोल के रख देस। अरे मैं अपन बेटी किरण के, अरे प्यार ला समझ नहीं पाएंव। हाँ दाऊ। अरे तैं तो जानथस मुंशी। हाँ। अरे किरण बेटी मोर एक झन औलाद हे। एके झन औलाद हे दाऊ। अरे इही तो मोर आँखी के तारा हे। तारा हे। इही तो मोर बुढ़ापा के सहारा हे। अगर किरण के मर्जी के खिलाफ जात हंव मुंशी, हाँ दाऊ। तो हो सकथे जीवन लीला समाप्त कर दे मुंशी। समाप्त कर दे दाऊ जी। मैं एक काम करथंव मुंशी। हाँ दाऊ। किरण ला एक भाखा पूछ के देखथंव। हाँ दाऊ, किरण ला एक भाखा पूछ ले दाऊ। किरण बेटी। हाँ बाबूजी। तैं सूरज से प्रेम करथस ना? हाँ बाबूजी। का तैं सूरज से शादी करना चाहथस? हाँ बाबूजी, सूरज मोला जइसे भी रखही ना, मैं ओकर साथ में रहे बर तैयार हंव बाबूजी। वाह किरण बेटी वाह, अरे तोर खुशी ले मोर खुशी हे किरण, जहाँ तोर खुशी हे वहाँ मोरो खुशी हे किरण बेटी। पर प्यार ला एक खिलवाड़ मत समझ किरण बेटी। हाँ बाबूजी। अरे प्यार करना अइसे होथे, कोई माटी के मटकुलिया नहीं, जब बना तब बना ले, जब चाहा तब तोड़ ले। एक दूसरा के दिल के मिलन हे किरण बेटी। तैं सूरज से प्यार करथस ना? हाँ बाबूजी। तैं सूरज से खिलवाड़ मत करबे किरण बेटी, खिलवाड़ मत करबे। ओकर जीवन भर साथ निभाबे बेटी, कोई मजाक बात नहीं हे। पर सुनत हस ना किरण बेटी? हाँ बाबूजी। मैं तोर शादी नहीं, अइसे नहीं किरण, मैं तोर शादी ए चार समाज के बीच में करना चाहत हंव किरण। ठीक हे बाबूजी। ताकि गांव में मोरो इज्जत मान सम्मान बचे रहे किरण। हाँ बाबूजी। ठीक हे बेटी, सुन मुंशी। हाँ दाऊ। जो नारायण दास हमर कारागार में हे ना, हाँ। तैं ओला लेके आ, मैं सूरज अउ किरण के शादी ला करना चाहत हंव। मैं अभी जात हंव। जा ले आ। बाबा, अरे ये बाबा। हाँ अरे, मुंशी। तोर भाग जागे बाबा। भाग जागे? हाँ। ए तैं का कहत हस जी? का कहत हंव? हाँ। अरे चल, अरे सब्बो बात मैं तोला रद्दा म बताहूँ। ले चल। ले चल। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। नारायण दास। हाँ दाऊ। आज मोला माफ कर दे नारायण दास। अरे तोर जैसे गरीब इंसान ला कतका सताए हंव, यहाँ तक के तोर जगह जमीन अपन कब्जा म कर डारे हंव नारायण दास। हो सके तो मोला माफ कर दे, क्षमा कर दे नारायण दास। ए दाऊ, ते तो वो जालिम इंसान हस, जेन ह मोर जैसे धन दौलत के घमंड म मोर जैसे गरीब ला अतना दुख अउ तकलीफ देस दाऊ, ते तो माफी दे के लायक भी नहीं हस। लेकिन दाऊ, अगर ते माफी मांगत हस ना, तो मोर करा नहीं। अगर तोला माफी मांगना ही है, तो ये जौन चार समाज बैठे ना, ये जो दीदी भैया बैठे हे, ओकर मन से माफी मांग दाऊ। अगर एमन तोला माफ कर दिही, तो समझ ले दाऊ, महूं तोला माफ कर देंव दाऊ। वाह नारायण दास, वाह। अरे आप तो धन दौलत से गरीब हो, लेकिन दिल से बहुत अमीर हो नारायण दास, दिल से बहुत अमीर हो। आज ये दाऊ ला जो भी सजा दो, वो मोला मंजूर है। मोर बेटी के इज्जत के कारण, अरे मैं तो सूली में चढ़े बर तैयार हूँ। मोरे गांव के दाई दीदी से 10 उंगली के विनती चाहत हूँ महतारी हो। गांव म दाऊ मोर जैसे दाऊ नहीं होना। अरे दाऊ होना तो ऐसे कि इकर जैसे गरीब इंसान के सुख दुख म साथ दे सके, इकर जैसे गरीब इंसान ला समाज में उठाए के प्रयास कर सके, इकर जैसे गरीब इंसान ला एक वक्त के रोटी दे सके महतारी हो, ऐसे गांव में दाऊ होना। मोर जैसे दाऊ ला आप माफ कर देहू, क्षमा कर देहू। आपसे 10 उंगली के प्रार्थना है महतारी हो, प्रार्थना है। अउ नारायण दास। हाँ दाऊ। एक विनती आपसे अउ करना चाहत हूँ। बोलो दाऊ। कि मोर बेटी किरण आपके लड़का सूरज के साथ प्रेम विवाह करना चाहत हे। मैं नतमस्तक होके कहत हूँ कि मोर बेटी किरण ला आप बहू के रूप में स्वीकार कर लो। देख दाऊ, अगर मोर बेटा सूरज, आपके बेटी किरण एक दूसर ले मया करथे, त रिश्ता बर मोला कोई एतराज नहीं है दाऊ। वाह नारायण दास वाह, आप ला धन्यवाद करता हूँ कि मोर बेटी किरण ला आप बहू के रूप में स्वीकार करे हो। धन्यवाद आप ला। सुन मुंशी। हाँ दाऊ। जो ये घर के सियानी हे ना, हाँ। तै ओला बुला के ला और साथ में दोनों लइका ला लेके आ। मैं अभी जात हूँ। जा लेके आ। डोकरी, अरे ये वो डोकरी। अरे का होगे मुंशी? तोर भाग जागे वो। कैसे? का कैसे? अरे तुंहर घर सूरज रहिस ना, अब नवा किरण अवइया हे वो, नवा किरण अवइया हे। आई, आने वाले नहीं हे रे मुंशी। हाँ? किरण हमार घर कब के आगे हे गा? जब ले किरण आहे तब ले मैं बिहाव के जोरा ला करके देखत हँव मुंशी। ऐसे? हाँ। त कस वो डोकरी। ये तो हमार घर में दुर्गा मैया के मंदिर में बिहाव ला कर देते मुंशी। ऐसे? हाँ। अउ सबके व्यवस्था होगे? आई हाँ मुंशी। या, आओ। ऐ सूरज, ऐ किरण, चलो। दाऊ जी, मंदिर कोती आओ जी। हाँ, हाँ। अरे लावो, तोर लइका के हम का का व्यवस्था रखे हन? अये मुंशी। अरे ये का हे वो? अये ला चुन्नी कथे रे मुंशी। एला चुन्नी कथे? हाँ। ये ला धर, अये तो मुन्नी लोढ़ा। बने घूम घूम लोढ़ाबे जी, बिचारी ल ठंडा झन लगे जी। चल ये ला ते धर जी बाबू, अउ ये ला ते धर जी ओकर बेबी। मैं मंत्र के जाप करत हों। अरे एक दूसरा के नरी म डारना हे। चलो। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्। मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुड़ध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि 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 हरि। अजी राम रमापति करधन लेहू। अउ संक्रांति दिन निरवा चटनी सन खाहू। चल एकर गला म डार जी, अउ ते मोर गला म डार जी। तोरे गला म डार। ओप्पर डाल, ओप्पर। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम अंगलू मंगलू जंगलू। चलो, चलो, चलो। आई तुमन टुकुर टुकुर देखत हो बहिनी हो। आई मोर बेटा के बिहाव होथे, एकन ताली ला बजाते या। चलो दाई ताली बजाओ। ये अभी लगी दाई बिहाव असन न रे। अउ कहा जोरदार ठोकिस ए मन हवो। आ ये डोकरी। काय? एकर मन के गांठ ला जोड़े बा। ये टूरा के फूफू फूफू हाबे वो? नहीं हे मुंशी। नहीं हे? हाँ, हाँ। तब भई गे, एकर गांठ ला मैं जोड़ देथंव। जोड़ दे। चलो। जनम जनम गांठ जोड़े, ये सगा जनम जनम गांठ जोड़े, ये सगा जनम जनम गांठ जोड़े, यहो जोड़े जनम गांठ जोड़े, ये सगा जनम जनम गांठ जोड़े, यहो जोड़े जनम गांठ जोड़े, ये सगा जनम जनम गांठ जोड़े। खुशी रह, आबाद रह, अपनेच घर में रह, दूसरा घर में झन रह। अरे, तहूँ खुश रे रहा। ये रे, दाऊ जी। हाँ। बर बिहाव तो होगे, अब आगे का करना हे दाऊ? अरे, शादी तो संपन्न हो चुके हे। हाँ दाऊ। अब हमर एक रस्म अउ बाकी हे। बाँचेच हे। अरे, समधी भेंट के रस्म बाकी हे। अरे, वहू ला निभा लेथन। करो दाऊ, करो, हाँ। करो, करो, करो। देख ना रामदास। हाँ दाऊ। जो भी पुराना बात रहिस, वो सब ला भूल जा। भूल गेन दाऊ। आज के बाद तो हम सगा संबंधी बन गेन। हाँ दाऊ। अरे, एक दूसरा के करीब हो गेन। हाँ दाऊ। हाँ नारायण दास, गला लगा ले। जय जोहार। बंदगी साहेब। अरे ये डोकरी, अरे का होगे डोकरी, आ तो। तोला कहीं नहीं लगे रे मुंशी, मार मोरे सनाक टपले झूलत हवस। साहेब। साहेब करत हस। त हमर घर दाऊ तो उसने झूली। आई दाऊ के बाई रहती दवाई, तेकर समय समधी भेंट ला करते रे मुंशी, ते मोरे सा समधी भेंट करत हवस। दाऊ के दवाई सन झूल। टूरी जती टूरी जा सा समधी भेंट करते, अउ टूरा जती टूरा जा सा रे। तभी लागुल नहीं बताते वो, मैं लुगरा पहिन के आ रहते हूँ। पहली 5 हाथ के धोती संभाल, तब 12 हाथ के लुगरा संभाल बे रे मुंशी। ये तो रेडीमेड हे डोकरी। आरुग चुक चुक हे का वो? पुच पुच हा वो। अबे कैसन मैंट रे मुंशी? ये यादव का बाल है वो। बाप रे जीजा, अई सारी पैसा संग नहीं दिस गा। दई खिसल टमरा थी, दई हाय, 200 दिस बहिनी। त मोला लगी या? मोला लगी। त मोला लगी ना? मोला लगी। हाय, अब्बड़ कसावेन बहिनी, त 10-10 रुपया बांटबो त पूरी या। ए दई दीदी। छोड़ रे। तोर दीदी नो हे का तो ता? देख ना वा, मोर सा रोवत हे। त तिही आके झपात हस तो। आय, मैं मोर दीदी सा रोवत रहे हो रे, ते आके झपात हस, हई? वाह। एकरे सन तोर बिहाव कर देबो का नोनी? हाँ, एकरे सन मैं बिहाव करहूँ, हई? एकर पेट में ठिकाना, एकर मूछ में ठिकाना, तेकर सन मोर बिहाव कर कहा तो। ये टूरी। का रे? आके देख, सबो म ठिकाना हे। चुप रे बिलवा। चुप वो पड़रू। आई एकर सन नहीं करत त रेडिया वाले सा करबे का बेटी? आय, कहाँ हे रेडिया वाले? ये रेडिया वाले, बिहाव करबे का मोर सन? ये टूरी, ये टूरी। काय रे? ओ रेडिया वाले सन बिहाव झन करबे। आई का बा? ओ रेडिया ल बजाथे तइसे तोला बजा दिही। आई, त ओ ह रेडिया ल बजाथे रे, त मैं ह पोंगा ल बजाहूँ। त जा वो छत में चढ़, अउ पों पों नरिया। चुप रे बिलवा। चुप वो पड़रू। पों। आओ। दाऊ। हाँ। बर बिहाव तो होगे, अब आगे का करना हे दाऊ? अरे शादी बर बिहाव तो होगे। होगे। अब महूँ अकेलापन होगे हँव। हाँ दाऊ। अरे इही मन तो मोर सब कुछ हे। इही मन हे दाऊ। अरे वतका प्रॉपर्टी हे। अरे वो कब अउ काकर काम हे? सब इकरे काम हे। सब इकरे हे मुंशी। मैं का कहत हँव? हाँ। इकरे एक छोटे से परिवार हे। हाँ दाऊ। तो एक साथ हमर बंगला में रतेन का, अइसे कहत हँव। अरे बन जही डोकरी। बन जही मुंशी। ता चलो बंगला कोती। ले चलो। चलो, चलो।